लेकिन हम नियम नहीं रहती तब हो जाती ना। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद, अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। दादी राम राम। राम राम। बिहनिया बेरा के, बिहनिया बेरा के राम राम। राम राम। नहा डरेस? नहा डरेस। अउ संगवारी हो, आज कल के पूरा लगातार पानी गिरतेच हे, गिरतेच हे लगातार ना। अभी एकदम बिहनिया वाला बेरा, बिहनिया के बजे हे 8:30। अउ आज आप मन बहुत झन मन पूछत रहेव ना, "दीदी ते असाढ़ माने ल नइ जावत हस का?" कहिके। त फाइनली संगवारी हो, आज के तारीख हे, आज हरे 6 जुलाई, अउ 6 जुलाई के आवत हवय असाढ़ लेगे बर। अउ असाढ़ लेगे बर आवत ना, तेकर हमन करत हन तैयारी। देखो का तैयारी चलत हे। अउ नोनी मन खावत हे दे भात। का साग हे? आलू बरी। आलू बरी कोन रांधे हे? कोन भाभी हे? कोन हरे? वीडियो बनावे के। अउ ये मन जाही अभी स्कूल संगवारी हो, त ओकर सेती ये मन तैयार हो गे हवे। अउ हमन हा देखो का बनावत हन माँ संग मिल के। ए दे का बनावत हन माँ हमन हा? हमन हा बरा बनाबो, भजिया बनाबो, पूड़ी बनाबो। बरा, भजिया। अभी माँ हा पूरा दाल धोवत संगवारी हो। हमन ना बिहिनिया के अभी भिड़ गे हावन, काबर कि आज लेगे बर आही ना, तेकर सेती ए मन ला सब चीज ला भी तैयारी करके रखबो संगवारी हो। ओकर बाद नहाबो खोरबो ना, तब रांधबो। अउ पानी गिरत हे, त दीदी मन ला केहे हन तो कि आहू कहिके, लेकिन कोई बेला बिचार नहीं हे, काबर कि पानी गिरत हे। अगर पानी नहीं गिरही तब आही, तेकर सेती हमन हा तैयारी करके रखत हन। ए दे भजिया बनाए बर मैं हा अभी सान के एला थोड़ा, मतलब टट्ठा साने हों, काबर कि नमक वमक डला हे त बाद में गिल्ला हो जही अइसे कहिके। त एमे प्याज, ए दे एमे प्याज बोरा हे संगवारी हो, प्याज ला छिलबो। अउ एती माँ हा दार धोवत हे, दार ला धो के रखही, ओकर बाद नहाबो करबो, ओकर बाद पीसबो। त चलो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो में। अउ कोन कोन लेगे बर आही, अउ ओकर बाद तहन में हा लगातार आप मन ला आज के अपडेट जाने बर मिलही। बने रहो हमर आज के वीडियो में। प्याज ला डुबाए छो? हव। कहाँ हे? ए दे, ए दे। हट पिंकू। संगवारी हो, ए हमन माड़े दूध के ढेल कस डरे हे, टिफिन ला दूध ला हे ता। त देखो कइसे दिमाग लगात हे, ठोक ठोक के देख रहे तब वो निकलतेच नहीं हे। निकलत, निकलत। अब निकलत हे। त ये अपन मैकेनिक वाला दिमाग लगात संगवारी हो, कहर टाइप के कसा गे। कोन कसे हे एला? नहीं फेंक दे। हाँ, अब निकलही, अबे, हेबे दिमाग हे गा, लइका करा। लइका करा। दिमाग। ओ, सिम सिम गली गली खुल जा। अब एला मत लगाहू दादा, वइसने टाल। कतना ठोके निकलत नहीं। अब एला हमन खीर बनाबो कि दूध मंगा हन। बंद करो। नहीं, मत करा। ए संगवारी हो, खीर बनात हन हमन हा। खीर बनाबो कि दूध मंगाए हन। खीर ला देखना नहीं सका। जूम कर, जूम कर थोड़ा। चाय बर लाहू का जी अमूल दूध? हमर खीर तैयार होवत हे, वो अभी बहुत सारा अभी रांधना हे संगवारी हो। खीर बस बने हे, अभी कुछ नहीं बने हे ना अभी। खीरो हो नहीं बने हे। खीर भी नहीं बने, अभी टाइमिंग बहुत हे। अउ एक ठन चूल्हा में बनाना हे, देखथन। ऐसे भी अभी सगा मन निकले नहीं होही, ऐसे लगथे मोला। शक्कर, शक्कर ला देखो। चूरे दूध हरे ना, चूरे दूध हरे ना जी। हाँ, तो निकाल के। जूम कर। ये संगवारी हो, खीर खार। अच्छा, चांटी उटी देख के चांटी दी। नहीं है ना। कतना कन डाला हो? बने डाल, एक कन मत डाल। गुड़ डाले? गुड़ नहीं डाला। हाँ, तो शक्कर ला बने डाल। पसंद करना चाहिए। ए दे, देखो हमर खीर। मैं खीरे पसंद करना। अब मैं पहली बार अपन जिम्मेदारी ले खीर बनात हों ना, कभी नहीं बनाओं मोर जिंदगी में। मतलब बनावों गा खीर, लेकिन दू तीन झन मिल के उहाँ रहो त भाभी ह साथ दे देवय। मतलब भाभी के मैं ह साथ देवों गा, ओ ह करे, लेकिन जो भी हे, अब एला पूरा अकेला वाला पहली बार मैं अपन से एदे डालत हवं, पता नहीं कैसे बनही ते, देखथन खाए लायक मीठा हो जी? बस। नहीं, नहीं हो जी। नहीं हो। खाए के लायक बस बन जाए, बाकी तहन ऐसे भी हमरे माँ पापा मन तो खाही, ए माँ पापा कथन, हमरे माँ पापा मन हा। माँ पापा मन खाही, पंचूहा, पंचूहा बना हे। समझही गा, सिखा के नहीं भेजेन हमर बेटी ला, तेकर नतीजा हरे इसे कहिके। तेकर ले तीखा झन डार, पंचूहा बना हे। सिखा के नहीं भेजेन बेटी ला, तेकर सेती बना हे, अब्बड़ जबर। हाँ। फाइनली हमर खीर तैयार हो गे संगवारी हो। फोन आथे, का करी? संगवारी हो, देख सकत हो, साहब जी घलो भिड़े हवय अपन काम में, काबर कि सबके बूता लगे हवय। ए दे, का बनात हस? भजिया। भजिया बनत हे ती, ए दे। भजिया बने बर सनात हे। अउ एती नोनी मन ह ए दे, एकर में चपकत रहे, मन लोई बनात रहिस। ते लोई बना नोनी, में जल्दी चपकहूँ तहन। ए दे, एती चलत हे एकर मन के। अउ एती चलत हे, माँ ह एती सेकत हवय पूड़ी ला। ए दे, अउ ये मन नाच के आवत हे, ए दे। आगे नाच के। मैडम के बारी अब लग गे, ए दे, अउ टोटल काम करत हे। त संगवारी हो, फाइनली देखो, ए दे आगे। नानी, भाभी, ममा, पापा। नहीं, नानी, ओ हे नानी हरे, खट्टी वाली। ओ नहीं जाए, चाची नहीं जाए तो। सौंप दे, सौंप गुनगुन, सौंप दे, सौंप, सौंप, सौंप। खा गुनगुन। नहीं बोलो, क्या काम है? अरे, कार फेंकेस? हाँ तो गधी। तोला कोन फेंकेल किहिस इसने वो? वो तोला देत रहिस, तेकर वजह से फटके। कैसे लगत गुनगुन? तो सबो झन ला खवाए पियाए के बाद हमन पियत खात हन। अभी तोर संघाती शादी होइस ते हरे ना? नया भाभी। कैसे लग रहा है पीने खाने में? बढ़िया लागत है। मछली तो छोड़ दिए हो, कुकरी भी छोड़ दिए हो। चना आलू। चना आलू बढ़िया लग रहा है। चल ना जी, आज चल देबे। हाँ? मत जाना। मत जाना। मैं नहीं जाहूँ नहीं। आधे मन खतरा कूद डरही। खतरा। ए है, ए है। ए है, ए है। वाह, भांचा, चला ना। खाना है वो। ए दे, हमर दादा फेर अब तीर में टेके का सकते हो, समझ से बाहर लगता। अब ये हो गए मोर संग नाइंसाफी। वाह, कहाँ नाइंसाफी होई? ऐसे थोड़ी ना होता है जी, हमको छोड़ के जा रही है। अब नहीं। त संगवारी हो, मोर जोड़ीदार हा अपन मइके जावत हे और नियम के तहत सही है, लेकिन एकर बारे में कुछ सोचो, गलत होत हे। ये नहीं होना रहिस यार। वो हाथ भादे फोटो खींच दे। कैसे? आई, वाह, कैसे नहीं होही गा, होए लगथे ते, कैसे करबे? इहाँ सरी दिन रहना है ना। हेलो गाइस, नींबू चाट। वो देख ले, दिखा, देख ले। इसे करे थे। खैर, काली अउ मिलबो हमन रायपुर में। हाँ, कल तो मिलबो, फिर 13 तारीख के अउ रामायण हे। कैसे करबे संगवारी हो, नियम के तहत करे लगथे, लेकिन हम नियम नहीं रहती तब हो जाती ना। हैं? तो सियाने। ते तो सियान अस गा। एला। सियान अस, बैठ। एला नहीं, वही हम रखो। रामायण में जात हस ना जी? हाँ, रामायण में। उसने लागत मोला तो रामायण में जात। तो संगवारी हो, ए अभी जावत हन। आई, मैं चौथा दिन में रामायण में जाहूँ पापा। नहीं, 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 नहीं। काली तीजा मान के आहू कहत रहो। अपन हम नहीं चले ना जी। तो संगवारी हो, अभी मैं हा जावत हूँ, ए दे लेगे बर आ गे हवे। वैसे बहुत देर के आहे, हमन खाना वाना खा के जात हन। अब आई, आई तोर चप्पल हा गुनगुन। ए दे, ए दे। चलो, ए दे, सब झन विदा करे बर निकले हवे। जा उहाँ पाहूँ, एहन पाहूँ, चल, एहन पाहूँ। इधर बैठ चुके हैं। हेलो। आयती दीदी मन हे, नानी हे।